ومولانا محمد وعلى آله وصحبه وسلم. اللهم ومولانا محمد وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وبارك وسلم كما تحب وترضى وتشفى बनाई दे आय अल्लाह देश बजीने तुम्हार मायार बनाई दो बोलने उर्जा कोला मुसीबत लगी है वाला तेरे को आमीन रब्बना तकब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम अल्लाह तो मंदे वाद मोमिनो साज्य द्वारा सामर्थ्य जल्ला दुनिया का तेरे साज्य बड़ी आमीन